सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फ्रांस आउ संयुक्त अरब अमीरात के यात्रा पर गेलन। फ्रांस के साथे होय तक 90,000 करोड़ के रक्षा सौदा के डील। चंद्रयान 3 लॉन्चिंग लेल तैयार हे, कल इसरो एकरा करत लॉन्च। दोसरका दिन भी न चल सकल बिहार विधान मंडल के मॉनसून सत्र। बीजेपी अध्यक्ष सम्राट चौधरी कहलका कि जबले नीतीश कुमार के कुर्सी से न हटाम तबले अपन माथा से पगड़ी भी न हटाम। किसान सलाहकार अस्थायी न होतन, मानदेय बढ़ावल जात, ऐसन सरकार कहलक हे। पश्चिम बंगाल पंचायत चुनाव में टीएमसी के जलवा है कायम। बिहार के राज्य भर के स्कूल में निरीक्षण आज सभे अफसर करतन, सभे छुट्टी कैल गेल है कैंसिल। वीटीआर के जंगल में घुसल नेपाली हाथी के झुंड। दिल्ली में जमुना नदी 45 बच्छर बाद रिकॉर्ड तोड़ देलक। जल स्तर 207.49 मीटर तक पहुंच गया। सतह के नीचे के तापमान बढ़े से हिल सका है बड़गर बड़गर इमारत। न्यूयॉर्क में खतरा। बलूचिस्तान आयुध डिपो पर आतंकी हमला, 4 सैनिक हो गलन ढेर। चीन ताइवान में भेजल युद्धक विमान। चेकोस्लोवाकिया के चर्चित उपन्यासकार मिलान कंदोरा के होयल 94 बच्छर के उम्र में निधन। नेपाली प्रधानमंत्री प्रचंड के पत्नी सीता के हो गए मौत। ट्रैक्टर और बाइक के टक्कर में मानपुर में 2 आदमी के गेल जान। गया कॉलेज स्थित सेंट्रल बैंक के एटीएम तोड़ के रुपया लूटे के प्रयास विफल हो गए, काहे कि बीचे में सायरन बजे लगल। गया जी में ऑटो और टोटो चालक के हड़ताल आखिरकार डीएम और एसपी के पहल पर तोड़ देवल गेल। 12 चट्टी बभनदेवा जंगल भीर सीएसपी संचालक से 4 लाख रुपया के हो गए लूट। अब आप कुछ खेल के समाचार। पहल का टेस्ट में वेस्ट इंडीज 125 रन पर ऑल आउट हो गए। जवाब में भारत बिना विकेट के खोले 80 रन बना लेला। एशिया कप खेले पाकिस्तान न जाए भारत। जोकोविच 46वीं बेर ग्रैंड स्लैम के सेमीफाइनल में जगह बना लेलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि उत्तर बिहार में हो सका है भारी बारिश, ठनका भी गिर सका है। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।